दुकान वाले भैया, तोर दुकान म क्रीम पाउडर मिल जाही का? हाँ, नहीं मिले इहाँ। इहाँ तो लारू मुर्रा मिलथे। ए, आ दई। एकदम लुसरी हे जो, एक कन में गिर गे। डबो डटा रे। रोगहा डौका, मोला उठाए छोड़ के लपर लपर मारत। चल। ई ददा, घाम म खरे खरे मैं तो चितकबरा हो गया। एक झन ह गोबर का फेंके, मैं तो बिरबिट ले करिया हो गया। ओ, कथो गाँव में तो। क्रीम पाउडर लगाथंव ददा, नहीं तो फेर मोर डौका तो डौका, कोनो कुकुर तक नहीं सूंघही मोला। कहाँ हे मोर क्रीम पाउडर ह? मोरे बहरा में जागे रे। अरे, मोर तो सब्बो क्रीम पाउडर सिरा गे हे। अब कैसे किया जाए? अरे, मोर डौका कब कमाही? जात हंव, ओकरे मेर मंगात हंव। ए, उठ ना जी। अरे, उठ ना रे रोगहा। डबो डटा रे। का हो गे? काबर कोलिहा कस नरियात हस? तो चुप तो टूरा। ए, सुन ना जी, धोनी मारथे चौका, अउ मोर क्रीम पाउडर सिरा गे हे, ले देबे का मोर डौका? हाँ, पैसा तोर ददा धरा हे, तेमा लेके लानहूँ। लाबे धन नइ लास तेला बता जी। नइ लांव, नइ लांव, नइ लांव। का करबे त कर, अउ कुकुर ले डाल धर। कैसी लगी? कहाँ हे रे बहिरी के मुठिया? एखर मजा ल मैं बतात हूँ। अरे भाई, रुक जा वो। अरे लावत हंव मोर महतारी। जा जल्दी लान त फेर। आज वीडियो बनाना हे मोला। आँखी के काजर मा वो। ये डबरा खोचका पानी में मैं टेंगना कोतरी खोखसी धरूं। ये डबरा खोचका पानी में मैं टेंगना कोतरी खोखसी धरूं। ए टेंगना के मुड़ी को धरूं, के खोखसी के पूछी को धरूं। टेंगना रे, टेंगना रे, तोला तावा म भूंज के खाएंव मैं ह रे। टेंगना रे, तोला तावा म भूंज के खाएंव मैं ह रे। अरे चिरका, ए चिखला म का खोजत हस रे? तोर पैसा उसा गंवा गे का रे? कुछु नइ गंवाए बे, त का करत हस तबे? मछरी पकड़त हंव रे। अरे, ए मेर कहाँ मछरी मिलही यार तहूँ ह? त कोन मेर मिलथे त रे? अरे, नंदिया तरिया मिलथे। ए डबरा म का तोला फुसका मिलही? बेंगवा बस मिलही तोला। अरे यार, मोला मछरी खाए के बहुत शौक लगत हे यार। तोला मछरी खाए के शौक लगत हे ना, त मैं तोला कल खवाहूँ, लेकिन आज तोला मोर साथ दुकान जाए लगही। अरे, मछरी खाए बर तो मैं, अगर तैं सेप्टिक साफ करवाबे ना, तभो करहूँ। तो चुप तो टूरा। चल, कहाँ जाना हे? चल ना, मैं तोला लेगत हूँ। मया के बंधना म बंधा जबे ओ। अच्छा। जिला मुंगेली मया जबे। ए दुकान वाले भैया, तोर दुकान म क्रीम पाउडर मिल जाही का? हाँ, नहीं मिले इहाँ। इहाँ तो लारू मुर्रा मिलथे। काबर मजाक करथस गा? ए महिला गैरेज म कहाँ ले लारू मुर्रा मिलही? तो चुप तो टूरा। त इही ला तोला समझना हे। जब तैं महिला गैरेज म आए हस, त तोला क्रीम पाउडर नहीं मिलही त का मिलही जी? क्रीम पाउडर मिल जाही का कहिके पूछत हस? कतना कन लेबे तेला बता। हमारे यहाँ महिला गैरेज के सभी सामान उपलब्ध है, जो चाहिए तेला बता। अच्छा, त तैं मोला 1 किलो क्रीम दे, अउ 1 किलो पाउडर दे, अउ आधा किलो वाला लिपस्टिक, अउ कुछ चाहिए भैया? अउ हाँ, एक पौवा काजर। अले भैया, तोर सामान। के पैसा होइस भाई? तोर 500 क्रीम, 500 पाउडर, 1501 रुपया होइस हे। का? 1500 होइस हे? हव। ए ददा, इतना महंगा? बस, हवा निकल गई। त ठीक तो हे भैया, एक साल ले मस्त पुरही क्रीम पाउडर ह। तो चुप तो टूरा। का निपोर ले एक साल पुरही? एक हफ्ता म सिरा जही अतका ह। का? एक हफ्ता म सिरा जही अतका ह? अरे का दुख ला बताबे रे भाई। शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कुंवारा। तो चुप तो टूरा। जब ले शादी होय तब ले इही क्रीम पाउडर म पूरा बर्बाद हंव मैं। तैं ह शादी करबे, सोच समझ के करबे भाई, ज्यादा फैशन मारे वाला डौकी मत लानबे, नहीं तो फेर तहूँ क्रीम पाउडर म बेचा जाबे। अरे हाँ भाई, सही कहत हस यार। अरे चल रे भाई, ओखर इंस्टाग्राम म रील वीडियो बनाए के टाइम हो गे यार, चल जल्दी चल। ए दे बिला म मुसवा घुसर गे वो, अंगा कर रोटी। ओ तोर हाथ के पन्नी म का हे रे? ए पन्नी म वो, एमा कुछु नहीं हे वो। ए पन्नी म कुछु नहीं हे त दे मोला। ए पन्नी ल तैं का करबे वो? कुछु तो नहीं हे। अरे दे ना रे पन्नी ला रे। का करबे त वो? अरे दे ना रे, काम हे पन्नी म। मैं नहीं दंव, जा। अरे दे कहि देंव ना। ये ले, ये देख ले, ये ले। इमन ह का ए रे? तैं तो पन्नी म कुछु नहीं कहत रहे, त इमन कहाँ ले प्रकट हो गे? ये फंस गया सीएम। तोर बहू मंगाए रहिस, त ओकरे बर लेके लात। तो चुप तो टूरा। भड़ुआ नहीं तो, तैं एतका बेर इही लुकात रहे? हाँ, इही लुकात रहे। तोर मेर एतका कन पैसा कहाँ ले आगे रे? कल तोर मेर 5 रुपया के चाय पत्ती मंगाए हंव, तेखर बर पैसा नहीं रहिसे। अउ आज क्रीम पाउडर ले बर कहाँ पैसा आगे? डबो डटा रे। ओ कोठी के आधा बोरी धान ला बेच के ले हंव। वाह रे टूरा, डौकी के क्रीम पाउडर बर वह धान ला बेच के लेवत हस। डबो डटा रे। ए काखर में गोठियात हस जी, जल्दी आ ना, मोला वीडियो बनाए बर टाइम होत हे, जल्दी लान क्रीम पाउडर ला। अउ लावत हंव, रुक थोकन। डौकी नखरा वाली, डौकी अरे आ गेव जी, दे ला मोर क्रीम पाउडर ला त। अले। ए टूरा हे ना, डौकी देखा होगे रोगहा ह। अरे छोड़ वो ओती के बात ला, अउ मोर बात ला सुन। बहरा खार खेत कोती ट्रैक्टर गे हे जोते बर, त टूरा अउ बहू ला ना खेत के मेड़ ला खपटे बर भेज दे। मैं ह मउहारी खेत कोती जात हंव, रोपा लगवाए बर खेत ला मतवाना हे। हव ले ठीक हे, भेज दूहूं। ले ठीक हे, त मैं जात हंव खेत कोती। आय, तैं कइसे थोथना ल ओरमा दे जी? ए सब तोरे खातिर ताय, तोर बर क्रीम पाउडर लाए बर घर के आधा बोरी धान ला बेचे हंव, तेखरे बर दाई कस के चिल्लाइस हे मोला, काबर बेचे हस कहिके। अरे डेमचुल, बाहर आ तो रे। ओ दे चिल्लावत हे मोला दाई ह। आज तो मोर जीव नी बांचत अइसे लगत हे। आज नंगत के मारही मोला। डबो डटा रे। अरे कान भर आगे का रे? हाँ वो आवत हंव। ले ठीक हे, त जा मार खा। तब तक मैं क्रीम पाउडर लगात हंव। ओ, कथो गाँव में तो। तैं आबे धन नी आच रे? हाँ आवत हंव। का होगे दाई? अरे बहरा खार के खेत म ना नांगर गे हे जोते बर। तैं अउ तोर कटरीना कैफ डौकी दुनों जावा, मेड़ के पाला खपटहू। अले ठीक हे। हाय, बांचेंव दादा, मैं तो कुटकुट ले मार खाहूं कहत रहेंव, लेकिन बांच गेंव दादा। का होगे जी, अउ काई बर बांच गेच? कुछु नहीं वो। ए सुन ना वो, चल झउंहा रापा धर, खेत कोती जाबो मेड़ ला खपटे बर। का तोला मैं खेत जवइया असन लगथंव? मैं खेत उत नहीं जाऊंगी, मैं कोटकोट ले भात खाऊंगी अउ घर में ही रहूंगी। ओ, कथो गाँव में तो। आज बिहनिया कुन गरुआ कोठा का गोबर एक झउंहा फेंक दिया हूँ, इसीलिए मैं बिटबिट करिया हो गई हूँ, तो इसीलिए मैं नहीं जाऊंगी। तेरे को जाना है तो जा। वाह रे मोर सारा के बहिनी, तोर कान के नीचे मारहूं ना, त तोर जम्मो केंघवा फेंका जाही। वाह बरा खेत नहीं जांव कहत हस। हाँ ले ठीक हे, आवत हंव, त जल्दी आ। ए वो शहर वाली तोरे चक्कर म मोर गाँव। अउ कतना दूर बांचे हे गा? रेंगत रेंगत मोर गोड़े पिरा गे। अभी दू ठा खेत म आए नहीं हे, अउ बरा गोड़े पिरा गे कहत हस। अभी तो बहुत दूर बांचे हे वो। रेंगत रेंगत तोर तो रेमट फेंका जाही। कोन दिशा में लेके जावत हस रे मोर डउका, कोन दिशा में? तोला ब्यूटी पार्लर लेगत हंव मोर डउकी। देख के आबे वो, देख बिसर के मत गिरबे। ए, ए, आ दई। एकदम लुसरी हे जो, एक कन में गिर गे। डबो डटा रे। रोगहा डउका, मोला उठाए छोड़ के लपर लपर मारत हे। चल उठा मोला, दे हाथ ला दे। त चुप तो टूरा। ए दई, कनिहा टूट गे तइसे लगत हे वो। चल चल, नखरा मत मार। चल रापा दसा ल बोई, खेत जाए बर टाइम होत तेन। डुम, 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 डुम। कइसे करथस रे? आओ एती बरा। चल रापा तसला ल उतार। चल एक ठा रापा ल तैं धर, एक ठा रापा ल मैं धरथंव। अउ खेत के पाला खपटथन। अरे देख के खपट ना रे, पूरा पारे ल खपट देबे का? खपटत तो हंव जी, त अइसने खपटबे रे, पूरा पारे ल खपटत हच, तैं तो झगड़ा करवा देबे। डबो डटा रे। हाँ, हाँ, थक गेंव जी। हाँ, थोड़ा सुरता लेथंव। अरे आघू ले घुस ना रे मोर कमेलिन डउकी, नहीं तो फेर तोर गोड़ई ला रापा म कांच देहूं फेर। आ ना जी, थोड़ा सुरता ले। आ थोकन लूडो खेल लेथन, एखर बाद करबो फेर काम। वाह रे मोर जांगर चोट्टी डउकी, इहां काम करे आए धन लूडो खेले बर आए हस? लूडो खेले बर? का बतावंव एला रे, तैं मेर ले भाग जा, नहीं तो फेर इही रापा म खपट दूं तोला। त संगवारी हो, वीडियो आप मन ला कइसे लगिस, नीचे कमेंट बॉक्स में बताहू। अउ आप मन ला हमर वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो लाइक कर दूहू। अउ आप मन हमर निपोर के कार्टून यूट्यूब चैनल म नवा होहू त चैनल सब्सक्राइब घला कर दूहू। त चलो बहुत जल्दी मिलथन फेर एक नवा धमाकेदार कॉमेडी के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।